तो बेटे, आईफोन लेने की सोच रहे हो तो मैं तुम्हें बता दूं। लौड़ा लिही रे, आईफोन लिही, झांट आईफोन के नाम तक ले दहूं त मोर बाबू गांड़ म गोली मार दिही। बेटे, आईफोन का पहले चार्जर लेने की सोचना। चार्जर 4000 का किस्त पे नहीं मिलता है, नगद मिलता है। हाँ, नगद पैसा भरबो झांट, तुरंत जाबो सरकारी हॉस्पिटल म, एक ठी अंडा ल बेच दब। अरे लौड़ा, पैसे पैसा रही झांट, एक अंडा बचही, डौकी पेले बर काफी रही। ये 100 रुपया वाला सेव नहीं है, औकात से बाहर वाला सेव है। ओहो रे लौड़ा, तोर डायलॉग, दूसर के औकात देखे से पहिली पीछे दीवाल म प्लास्टर तो करा ले रहीस के चोदे। कैमरा की क्वालिटी पे मत जा, हाथ में देख। नहीं, हाथे ल देखत हंव तोर, अगर तोर वो हाथ ह अच्छा होही ना, तोर उहीच हाथ म अपन चोचो ल घोंटवाहंव। शकल मत देख, हाथ में देख और कैमरे देख। शकल ल देख के का झांट करबो हमन, चोदे ल देबे का? और तू क्या बोलता है, कुछ नहीं कर मिलेगा तो देख, ये दिख रहा है 15 है, आईफोन 15। तोर दाई के भोसड़ा, आईफोन 15, कोन में 15 ठी हे लौड़ा, एके ठी ल धरे तोर माँ के चोदा, झूठ बोलथस। मोला त लगथे ना एकर आँखी उखी ल कोनो चोद दे हे लौड़े के बाल के, एक ठी आईफोन ल 15 ठी बताथे, जा इलाज पानी करा रे लौड़े के बाल अंधर चोद। हव ना भाई, मतलब आईफोन ले डरिस त अपन आप ल उखान चंद समझत हे। अरे भैया धर न गा तैं आईफोन, हम मना करत हन का तोला, लेकिन सामने वाले ल का कहिथे, तोर औकात से बाहर हे। तब तो मोर हिसाब से तुमन आईफोन ले होहू, तुमला डौकी उकी सब फ्री में मिल गिस होही, मतलब सुहाग रात के दिन आइस होही डौकी दूध धर के, त ना चोचो ल छोड़ के आईफोन ला बोजे होहू पुदी म।